नमस्ते, नमस्कार, प्रणाम। हम सबके छोट भाई का राधो राम। कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूँ अच्छे ही होंगे। स्वागत है अपने भाई के YouTube channel Magahi lyrics point में। अगर आप इस चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबाना ना भूलें, ताकि मेरा लिखा हुआ सॉन्ग सबसे पहले आप तक पहुंच सके। तो दोस्तों, आज फिर से लेकर आ गया हूं आप सबके बीच एक सेट सॉन्ग, जो कि आशीष यादव का ट्रैक पर है, जोड़ी है बनावल भगवान के। ये गाना कल ही रिलीज हुआ है और मुझे लगा कि नहीं, इस पर बनाया जाए, तो सेट सॉन्ग लेकर आया हूँ। बड़ा मस्त मीटर है। तो चलिए बिना टाइम वेस्ट किए हुए बढ़ते हम लोग मुखड़ा की ओर। इसका मुखड़ा कुछ इस प्रकार से है कि हलोया न जाना तो ही हमारो जहाना बनैल हो ए रामा जी, जहाना बनैल हो। कि हलोया न जाना तो ही हमारो जहाना बनैल हो ए रामा जी, जहाना बनैल हो। त जब लिखबे न कैल हो किस्मतिया, त काहे दिलावा लगैल हो। कि जब लिखबे न कैल हो किस्मतिया, त काहे दिलावा लगैल हो ए रामा जी, दिलावा लगैल हो। तो दोस्तों, ये कैसा लगा मैटर आप सब कमेंट में ज़रूर बताएं। और जिसको भी ये फुल सॉन्ग चाहिए तो स्क्रीन पर दिख रहे नंबर से कांटेक्ट करके फुल सॉन्ग ले सकते हैं, बिल्कुल कम बजट में। और जिसको पर्सनली सॉन्ग लिखवाना हो खोरठा व मगही या मैथिली में, तो वही नंबर से कांटेक्ट करके अपना मनपसंद सॉन्ग लिखवा सकते हैं। तो चलिए आज का प्रोजेक्ट यहीं समाप्त करते हैं, फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।